जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर छत्तीसगढ़ी बुलेटिन म, त चलो शुरू करथन। नवा रायपुर किसान आंदोलन म टिकैत के होही एंट्री, दिल्ली जाके संयुक्त किसान मोर्चा के नेता मन ले मिलिन आंदोलनकारी। चुनाव के बाद छत्तीसगढ़ आही राकेश टिकैत। छत्तीसगढ़ के बीजापुर म नक्सली मन पुलिस बर फेंकिस पर्चा, कहिन हमन आप मन के दुश्मन नहीं, आप मन के हत्या अउ आत्महत्या के जिम्मेदार सरकार हवे। यूपी म विधानसभा चुनाव के चौथा चरण के वोटिंग होही, नौ जिला के 59 सीट बर होही वोटिंग। सुप्रीम कोर्ट 10वीं 12वीं के ऑफलाइन परीक्षा रद्द करे के मांग वाले याचिका म आज करही सुनवाई। राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत अपन तीसरा कार्यकाल के चौथा बजट आज पेश करही। इमरान खान 2 दिन बर रूस जाही, 23 साल म कोई पाकिस्तानी पीएम ह पहली रूस यात्रा करही। यूपी म पीएम मोदी ह करिस मतदान के अपील, बोलिन लोकतंत्र मजबूत करे बर योगदान करो। केरल के मलयालम फिल्म के प्रसिद्ध अभिनेत्री केपीएसी ललिता के 74 साल के उम्र म होइस निधन। रूस बर अमेरिका ह लगाइस नवा प्रतिबंध, बाइडेन के ऐलान, रोके जाही आर्थिक मदद। राष्ट्रपति उम्मीदवार बनाए जाए के चर्चा बर नीतीश बोलिन, न विचार हे, न कल्पना हे। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।